छत्तीसगढ़ी गाने सुनने और देखने के लिए आज ही हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। हेलो, हाँ जानू, अउ बता, का करत हस? मैं तो बस ठेलवा राम बैठे हँव। अउ मामा, का करत हस गा? अरे आ भांचा, बैठ, बैठ, बैठ गा, कैसे गा? चल ठीक है जानू, बाद में लगाहूँ। अउ मामा, आजकल तो भारी बिजी रहिथस यार, एकदम गर्लफ्रेंड रखे हस का भाई, एकदम बात उत करत रहिथस। अउ कहाँ वाले संग गोठियात हस आजकल? गाँवे वाला ताय जी, वही। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। अउ तोर हाल चाल बता भांचा, गर्लफ्रेंड मन के का हाल चाल हे तोर? का करबे मामा, मैं संन्यास ले ले हँव यार। काबर संन्यास ले ले भांचा? का करबे मामा, मैं जे झन ला बोलथँव ते झन का कहिथे, डायरेक्ट चप्पल उतार के मारहूँ अइसे कहिथे। मोला लगथे भाई, अपन मन से मैं सोचथँव कि उमन मोला भगवान के दर्जा देथे, काहे मोर सामने में चप्पल ला उतार के मारथे। मैं कहेंव भाई गे साले ला, आज के बाद अब छोड़े साले ले सब चक्कर ला। अरे भांचा, दसरहा आवत हे, 1 रुपया नहीं जेब में, कैसे दसरहा मनाबो? कुछ पैसा वैसा कमाए के तरीका त बता। मोला त काहीं आइडिया नहीं सूझत मामा, ले तहीं कोई आइडिया बता न यार। आइडिया? बता न त यार, का आइडिया है यार? बाबा बनथन, गाँव के सब झन ला जानत हन। हाँ। दाढ़ी मूछ लगा के मस्त बैठबो। हाँ। अउ सब झन अपन अपन समस्या लेके आही। हाँ। त ओखर नाम ला जानत हन, फलाना तोर नाम हे, ऐसे ऐसे तोर घर में होवत हे। अरे हाँ यार, धन के पैसा लुटिहू मन कही कि धर्मी कर्मी बाबा ये सब चीज ला जानत हे। हाँ, त। अरे यार, चल ठीक है, त मैं ना नहा खा के आत हँव, ओखर बाद बाबा बनथन अउ बैठथन फिर कोनो मेर चौक में। चल, हाँ। चल। चल ठीक है, मैं आत हँव त। हाँ। चल ए दागेन, अब ना मैं तैयार होत हँव, तब तक ना तो जाके ना गाँव में चिल्लवा दे, चिल्ला दे कि अच्छा बाबा आहे एकदम जाने माने अइसे कहिके, अउ ओखर बाद फिर मैं तब तक तैयार हो खामा, ठीक है? चल ठीक है, जा सब। चल, हो गया? हो गया, हो गया, हो गया। चल। चल, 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 चल। चल। ए दे, रुक, रुक, रुक। ए दे, ए दे, गुटकन मिला दे यार, फटाक से यार। गुटकन मिला। जल्दी कर। ए, आदमी आता, आदमी आता। चल, चल, जल्दी कर ना। चल, चल, हो गया, हो गया। हाँ, हाँ, कस्टमर आत, फेंक, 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 फेंक। बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो। शांत बैठ जाओ, बाबा भी ध्यान में है, शांत बैठ जाओ। ठीक, बैठ जाओ, अपन अपन जगह बैठो। चल ठीक, आ जा जी। ओम दुर्गा दुर्गति शमनी दुर्गा आपद निवारिणी दुर्मदछेदनी दुर्सादनी दुर्नाशनी दुर्गतोद्धारिणी दुर्हंती दुर्मापहा दुर्गम ज्ञानदा दुर्दैत लोक दवाला दुर्गमा दुर्गमा लोका दुर्मार स्वरूपणी दुर्मा। ये जेन बाबा आए हवय, श्री श्री 2019 के रणछोड़ दास बाबा, बोल दे इसकी दाई की जय। बाबा, ये बालक अपन समस्या लेके आए हे। चला बालक। बाबा, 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 बाबा। बाबा। मोर टट्टी होथे, मोर टट्टी कामा माढ़े? बेटा, ते सेप्टिक में बैठथस बेटा, सेप्टिक में पानी डालथस तहान ओह नहीं दिखय माढ़ा। तो एक बार ते भुइयां में बैठ के देख बेटा, या लोथा लोथा दिखही। अरे बालक, तोर समस्या के हल हो गे, इही तोर समस्या के हल हे। अब ते बाबा ऊपर जतना दक्षिणा चघाना चाहत हस, चघा सकत हस। नहीं बेटा, तोर समस्या के निवारण हो चुके हे। मोर आशीर्वाद तोर साथ हे बाबा। जय महाकाल। बाबा की जय। ए मामू, इधर बाबा वो कौन है रे? मैं कब से ढूंढ रहा है रे, बाबा किधर है रे? अच्छा, ये कोन हरे? एकर बात तो पूरा मोर मुड़ी के ऊपर ले जावत हे। एकर बात ह तोर मुड़ी के ऊपर ले जात हे, मोर ऊपर ले पूरा आदमी नहाक दे मामा। ए भिखारी लोग, इधर से हट रे, बाबा कौन है? इही त बाबा ए, रणछोड़ दास। सॉरी बाबा। बाबा, बाबा, अपने को माफ कर दो बाबा। बाबा, बाबा, अपना एक समस्या है बाबा। बोल बेटा, तेरी क्या समस्या है? तोर हर समस्या ल दूर करे बर मैं बैठे हंव। बोल दे जय महाकाल। बाबा, अपने को कोई लड़की भाव नहीं देती बाबा, कुछ मक्खन लगा दे बाबा। बेटा, लड़की त मोरो से नहीं पटिस बेटा, तेकर सेती मैं बाबा बने हंव। टूरी मन के का हे, अब मैं खुद के प्रशंसा अपन का करहूँ, हैं? 20-25 लड़की से मार खाए के बाद मैं भी बाबा बन गे हंव बेटा, हैं? का करहूँ, जेन कर जात हंव तेन मन मोला चप्पल उतार के मारहूँ, भड़ुआ अइसे कहिथे, ओकर सेती मैं बाबा बन गे हंव बेटा। फिर भी आप उनका समस्या हल कर दो बाबा। तेरा समस्या अवश्य हल होगा बेटा। जय महाकाल। ए ले बेटा, ए पौंद के पाउडर ले, एला लगाबे अउ तोर समस्या पूरा पूरा हल हो जाही बेटा। जय महाकाल। लक्खी मामा, ए ह मोर जान ला लेके रही। पहिली तो मोर ऊपर ले नहाक गे, ओखर बाद मोला लात म मार के मोला गिरा दिस। हमर तो दू पउवा के जुगाड़ होई गे, हमन ले मेल बाँचेच म हमर भलाई हे। त मामा, चल उठ अउ निकलथन। चल भांचा। भाग मामा। बाबा, बाबा, माफ कर दे बाबा, माफ कर दे बाबा। गए यार, वो नागपुरिया पूरा हमर काम ला बिगाड़ दिस साले। एक आध हजार रुपया सकला दे रहितिस, एके झन बस लूट पाए। वो साले मोर खोपड़ा गरम करके रख दे रहिस यार। जा त दू पउवा ला, जान बची तो लाखों पाओ। चल, जाओ साले, मस्त अड्डा मिलबो। ए मामा, कतना टाइम आही यार, मोर दारू चाप चढ़ गे साले, टेंशन में मर गे। अरे, आगे से। गोवा के नहीं लाते गा? अरे देसी माल ना, कहाँ गोवा देखा था? मैं टार तो डिस्पोजल में इसने पीहूँ, मोला टेंशन हे साले एकदम। मैं तो आधा पीहूँ भैया। आज तो यार कहीं चखना घलक नहीं लास। अरे, मोर बाथरूम लगत हे, मैं बाथरूम करके आ रहा। मामा माचिस दे तो। धर तो। ओके काका, मैं जाहूँ।